कोंडागांव म स्कूल के विद्यार्थी मन राष्ट्रीय विधिक सेवा दिवस के मौका म निकालिन जागरूकता रैली, लोगन मन ला दिन कानून के जानकारी। कोंडागांव में आज शासकीय विद्यालय के बालक बालिका मन राष्ट्रीय विधिक सेवा दिवस के मौका में जागरूकता रैली निकाल के लोगन मन ला कानून से संबंधित जानकारी दिन। ये बालक बालिका मन कानून के सही ढंग से इस्तेमाल करे बर अउ कानून के जानकारी से जिम्मेदार नागरिक बने बर लोगन मन से अपील करिन। बता देन कि राष्ट्रीय विधिक सेवा प्राधिकरण के स्थापना 9 नवंबर 1995 में होय रहिस हे। उही बछर ले हर साल 9 नवंबर के राष्ट्रीय विधिक सेवा दिवस मनाए जाथे। विधिक सेवा प्राधिकरण के मुख्यालय दिल्ली म हवय और हर राज्य में एक राज्य विधिक सेवा प्राधिकरण घलो बनाए गे हे, जेखर डहार ले वकील मन के मदद से पीड़ित व्यक्ति ला निशुल्क न्याय दिलाए बर अदालत के कार्रवाई में वकील के सेवा उपलब्ध कराए जाथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।